गोहर तो के खबर आ त सदोरी काथे आ? मूंखे तो खबर ना है, पर मां सदोरी जी खबर बि रखां त छो रखां? जे खबर पई न त पेरन हेठा जमीन निकरी वेंदई। छो कंहिं वटि आहे सदोरी? सदोरी न पांजे साहुरन में पी रहे। छा मतलब आहे तुंहिंजो? सदोरी वडेरे हाशिम खान वटि थी रहे? हा गोहर, सदोरी हाशिम खान वटा। वडेरे नादर खान सिर जी बाजी लगाए सदोरी खे वापस आंदो, वरी वो भजी ओॾां वई। पर या खबर तोखे कीअं पई? मूंखे त ख़ैर अॼु खबर पई आ, पर अदा परू ऐं बाबा खे त पहिरें ॾींहं खां ई खबर हुई। वो बि परू ऐं साले हो चिपके वेठा आहिनि। उन्हनि जी गैरत जोश नथी खाए। कहिड़े क़िस्म जा माण्हू आहिनि? बस हाणे अदा परू बि छा करे, चवे थो त किनी आंगुर वढी चङी आ। त पोइ मारे न सदोरी खे, वठे न या किनी आंगुर। पर हाणे सदोरी असां वटि आहे त कोन न। पर असांजे दुश्मन वटि त आहे न। दुनिया छा चवंदी त वडेरो हाशिम खान सालार खान जा नंग पाण वटि रायो वेठो आहे। इहा ॻाल्हि बर्दाश्त खां मथे आहे। बस गोहर, जे हुओ उते ख़ुशि आ त वञी धूड़ पाए, कहिड़ो असां ते बार आ। निशमा, तूं औरत आहीं, इन करे समझी न सघंदी आहे, पर असां ते असर पवंदो, वॾो असर पवंदो। असां ते भला कहिड़ो असर पवंदो? बेगैरत सरबासी, ऐं इहो मां बर्दाश्त न करे सघंदुसि। मूंखे परूअ सां ॻाल्हाइणो पवंदो। पुट सुल्तान, इन्हनि ज़ालिमनि उन्हनि जोधनि जा कंध झुकाए छॾिया आहिनि पंहिंजा ज़ुल्म करे करे। न चाचा, हाणे जोधो असां मां ई पैदा थींदो। सोणे लतीफ़ फरमायो आहे, खपुर खाहोड़नि सिं वॾो विधी वेर, नांग न वींदे निकिरी तो डर मथों पेर, ही तनी जो ढेर जिन जूनागढ़ जलायो। असां मां ई को जोधो पैदा थींदो जेको इन खपुरनि जूं मुंडियूं कटे उछलाए छॾींदो ऐं ग़रीब अबोज मारवड़नि जा घाट ऊचा कंदो। हा पुट सुल्तान, अलाह कंदो त ईअं ई थी। पुट मूं हिकिड़ी ॿी ॻाल्हि सोची। कहिड़ी चाचा मलूक? ख़ैर त आहे न? पुट आहे त सभु ख़ैर, पर मां चाहियां थो त पंहिंजे पुट जे हथनि ते मेहंदी लॻल ॾिसां ऐं तुंहिंजे चहिरे ते मोड़ ॿधा, तुंहिंजी शादी करायां को सुठो रिश्तो ॾिसी। चाचा मलूक, मुझे फिलहाल को भी शादी जो इरादो ना है। जेसी ताईं मुझे देश जा मारवाड़ा सांगीड़ा खुश ऐं आबाद कोन थींदा, उसी ताईं आऊं शादी कोन कंदुसि। पर पुट, हिकु पीउ जी ख़्वाहिश हूंदी आहे त हू पंहिंजे औलाद जी ख़ुशी पंहिंजे अखियुनि सां ॾिसे, ऐं मां बि इहो ई चाहियां। तूं मुंहिंजो भाइटियो न, पर मुंहिंजे पुटनि जा आहीं, पुट आहीं। मूं त तोखे पंहिंजे हथनि सां पालियो आहे। बराबर चाचा, फिलहाल शादी नथो करे सघां। सोप सीरियल सिंध जाई तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।